अक्षय तृतीया भगवान परशुराम जी के जन्मोत्सव के अवसर म शिवरीनारायण नगर के युवा ब्राह्मण परिवार के तत्वाधान म विशाल शोभा यात्रा के आयोजन करे गइस, जेमा बड़े संख्या म विप्र समुदाय के लोगन मन उपस्थित रहिन। शोभा यात्रा के शुरुआत नर नारायण मंदिर परिसर ले भगवान परशुराम जी के चलचित्र के पूजा अर्चना के साथ होइस। गाजा बाजा के साथ निकलिस शोभा यात्रा म ब्राह्मण मन के द्वारा जय श्री राम परशुराम जी के जयकारा ले पूरा नगर भक्तिमय हो गइस। परशुराम जी के शोभा यात्रा म सफेद भगवा वस्त्र धारण करत हुए विप्र बंधु तिलक चंदन लगाए हाथ म फरसा लिए युवा शोभा यात्रा के आकर्षक के केंद्र बने रहिस। भगवान परशुराम जी के चलचित्र सुसज्जित बग्गी म सवार करा के गाजा बाजा के साथ नगर भ्रमण कराए गइस। शोभा यात्रा दौरान जगह-जगह भगवान परशुराम जी के पूजा अर्चना करे गइस। शोभा यात्रा म भारी संख्या म नगर अउ आसपास के गांव के लोगन मन भी शोभा यात्रा म शामिल होइस। युवा ब्राह्मण परिवार शिवरीनारायण के तत्वाधान में इस वर्ष मिला के 4 वर्ष हो गए। 4 वर्षों से बड़े हर्षोल्लास के साथ भगवान परशुराम जी का जन्मोत्सव अक्षय तृतीया का शुभ अवसर मनाया जाता है। इस वर्ष भी भगवान परशुराम जी का जन्मोत्सव बड़े हर्षोल्लास के साथ धूमधाम से शिवरीनारायण भगवान मंदिर परिसर से शोभा यात्रा निकाली गई। नगर के मुख्य मार्गों से होकर शोभा यात्रा भगवान शिवरीनारायण मंदिर परिसर पहुंची। गाजे बाजे के साथ शोभा यात्रा में आतिशबाजी की गई और शोभा यात्रा के मंदिर परिसर पहुंचने के बाद महाआरती के बाद प्रसाद वितरण के साथ शोभा यात्रा।